학장 참판이 러와 디네 와이니마 스테이트 레벨 부시 페스티벌 저 도노 카바차리 미힝예 힘바치니 아케 아케 니 투뭉차무 버로노 타보 이제 모란 뭐 디지털 뭐 조코 파우토야마 브라운 노트레 카함카스 남라메 엄마 콕탈 콕루 콕참 콕호그라 비니 도파네 콜라 시야바이 사메 엄마네 지니 라이모 지니 쥐모 지니 사몽타모 사몽쿠모 뭐 시리시티니 동몽롱노 파우토이 아마딘 키에 다우에하 보드 종 보녹 다 키에 페로 페비면 마 아보네 따 사태 레이모 뭐 판다 뭐 부시 동토 레이모 짜토 레이모니 개하 판다 대고 어찌니 제너럴 세크레터리 사타하 나 저도 넘치 빼하 아웅 아보노 세컨 타임 리피트 키야 다우어 아보 이제 인터테인먼트니 로게 로게노 로스 노타이 방마 동목했마 로워 디 바이 디니 보 사조 비조제 케요모 보케 푸르베 포네 지니 토 클라우 롱노 인타 야타이 롱노 보데 이키에 정 사조 비조 키에 브라노 람 정 소모 아름바예 디니 케하 케알레 보나타 데코레이션 히나이 힝바 사이코 바이 보케 지니 시리시티니 동공와 바이 키에 아케 부어 좀 다야 되노 보데 키에 만 천만리 배모 힘바 좀 보우에 배모 보너스 니몽 케하 지니 심볼 지니 버프루무 아랑거예 디니 좀 로트렉 바만노 로 베리어스 컬러 오브 플라워스 트레 비빈노 라이팅 타이팅 아보토 포르비포 노토모 타포 노토모 아보노 모디파이드 케미 아레포 보딘 마제 ट्रेडिशनली तो मुंचामु बोदिन माले चो नुया आरमे त्रिपुरा राज्यो सुदु बोक ताया तिनी चोंग बो सेकंड टाइम स्टेट लेवल बुशी फेस्टिवल खेमो हिम बाबो पांडा बोक ताया चिनी होजागिरी ने माध्यमे नोतुबा चिनी 19 दफा जनजाति गुस्तिरो बोदिके तुसा फाइमो बोदिन मान अमथाय तेने बा पांडावो विशेष का हम सामचुवो आइ नेपाल कॉलेज को हिमया चिनी पुमांग बुंगरोवा चो तुमो चिनी स्टेटो चोनो बिनी हेल्पिंग हैंड रियन मा हिमा बिनी नाउ रूम मा या फे अने मा पंदाओ अरे मो मोनो खक्चमा मारियो बो फेस्टिवल नो ताहा नाथौ मा किए चिनी ट्रेडिशनल जे तुमो चामु बरो नो ताहा चों कहम खेती साये चिनी मा थया मा बाउ थया मा चों बोनो क्रो या मा किए ताहा चों डेकोरेट खेमेन मा आवन बाय तनो लगे रिमो चोंत्रे रो नंगो चिनी ब्रि रोनिम से काइमुम चुमुम ब्रोनि रिसा बो चुनो प्रत्येकटा चिनी रो जे वीआईपी हिया चो तने रोनो हिमा मान सम्मानि ब्रु रोनो या फाय अमो बो रिसा बो पूर्वे पुओ चिनी ब्रु तु खुबाय खेलु ये बोदे किये मुलो अने नंगो हिये राजसाती बि अमो बोनो पूर्वे पुओ सिब्रे राजा हांग्रे राजा चोंये खा होइ म चोंनो फोंबें फोंये दिबियो म जिनि क्रिस्टी कल्चर आबनो चों रुये जिनि ब्रिरो बनो ब्रोने तो मुंगलु मुंबई खिया आसु मुल काहाम काम के जे नाम ति बिमो बो आकिनि केहा जिनि स्नोंग फाइमो मानोय तावो के चों बरो नोट माखे चों पपई था अनेक ताके बो दुकान पाटो चों पाई था पुरबेले चों या वो तांसे बोदिन मारो नो विभिन्न धरनेर मूल जिनि बो प्रकृति नि जे तोमो बिनि जे मूल बरो मूल फा म तोमो तैबो समो बो युंगसाम कोइ बखे बो एरकम बांग मा जे मूल आबो मूल